ले, ये तो कट गए। अर लगा के पाणी अर कपास बुआ देंगे। राम राम जी। ताम कुण हो जी? जी, मैं तो सोनू की साली सूं। ये थारे परले किल्ले है ना? हाँ, हाँ। सोनू के चार किल्ले हैं, हाँ। तो फिर तम दोपहर में क्यों हांडण लग रहे हो? जी, वो सारे खेत में आ रही थी और मेरा घर नै जी ना लाग्या। और शहर में तो हमने बेरा खेती खाती का ऐसा सिस्टम है कोनी, तो मखा मैं भी हांड आऊं। पागल, काले हो जाओगे। अर थारे शहर आळां का नया घर में उठे ना। किसी बात करो सो, कित्ते काले ना होंदे। रंग रूप तो दो ही आए हैं, काले हो जावांगे तो भी के बात होगी। ये देख लो, हम खेती बाड़ी करां हां तो किसे हो रहे हां, हम कदे घाम देखां न, सर्दी देखां न, गर्मी देखां न, लागे रहां हां। वा ए तो मैं सोचूं हूँ, थाम इसी गर्मी में काम कुकर कर ल्यो हो, मन्ने तो इबे मुश्किल हो रही सै। अरे पागल है, एक बात बताऊं तने, काम तो करना पड़े है, एक आफत तो बने कोनी। जिद ये गेहूं बोए, ये और थोड़े बड़े बड़े होए, फिर इनके बाल आई, फिर ये लामणी आए, फिर ये कटवाए, ये काट के घर नै गेर दिए अर तूड़ी लगा दी। इब आगे हम न्यू सोच रहे हां अक इसने भान करवा के पाणी लगा के और इसमें फिर हम बुआएं कपास। जी, मन्ने तो कोन बेरा कौन सा मौसम है, के बुआ है, के कटे है, और कुकर के पाली जा या खेती। मेरे ते तो एक पौधा लगा था, वो ना पाल्या गया। अरे पागल हो, तम तो के हो, तम तो फूल आळे पौधे लगा लोगे, ठीक है, और किमे थोड़ा बहुत न्यू है घर में, बस फूलबाड़ी का लगा लोगे, लेकिन खेती बाड़ी थारे कन होगा कोनी। तमने न्यू कोन बेरा होगा कपास के हुआ है। तो वा ए तो कहण लाग रही हूँ, पौधा भी ना संभाला गया तो खेती कड़े तो संभाली जाती म्हारे ते। तो? और मैं तो मखा हांड फिर आऊं, थोड़ी देख आऊं, पर ना, मेरे तो पसीना में हालत टाइट हो ली। और हाँ, पागल है, एक बात बताऊं तने, न्यू सोच अक या खेती हर एक बंदा ना कर सके। या तो मैं तो भलमानसी सोच रहा हूँ, तू इसे दोपहर में हांडण लग रही है, ठीक है, और तन्ने इतना घाम लगण लग रहा है, तू तो या चुन्नी सी भी ओढ़ रही है, और मैं तो देख ले घाम में न्यू खड़ा हूँ, और मेरे ऊपर तो कोई देख ले दिक्कत ना होती। तो जबे तो मैं थारे तो बोली, मखा थोड़ी घणी बूझूं तो, इतनी हिम्मत आवे कुकर है थारे में? क्यों? अच्छा तो तम दही खाओ, ठीक है, दूध खाओ, ठीक, लासी खाओ, और फिर बाजरा का लेके दो रोट और सुथरी ढाल खेंच के ले माल ने। गामां की या बात होवे है, खावा पीवा सही है। अरे हम शहर आले हां, ये पिज्जे बर्गर खावां हां और बीमार पड़ां हां। के बात जी, आपकी शादी हो रही है? ना तो। शादी भी ना हो रही? अरे, होई थी, पर वो डेथ होगी उनकी। अच्छा, मतलब दुखां के मारे हो? तो जी फिर और किते करवा लेंदे? ना जी। क्यों? कोई सलाह कोन्या। के है शादी में, खामखाई में एक बंधन है, यहाँ अड़े ना जाओ, ओड़े ना जाओ। अरे वो माणस की ना सोच होया करे है, अक वो आपकी घरआली पे के सोचे है, ठीक है, वो घर में राखणा चाहवे है या फिर उसने उसके ऊपर कंडीशन लगावे है, तो बाहर ना जाइए, किसे तै बतलाइए ना। म्हारे ना होया करे ये चीज। हम तो न्यू कहा करां हां, कित्ते खाओ खेलो, ठीक है, ये तो मैं ब्याह कोनी होणे, अर जिब मेरा बाबू ब्याह देगा, जिद बेरा लागेगा। या बात तो ठीक कहो हो, ब्याह पाछे बेरा लागे है, कौन किसा लिकड़े है। पहले तो सबे नू कह दे हैं, मैं नू कर दूंगा, थारे खातर नू कर दूंगा। और अरे वो झूठे चोचले हों सैं, ठीक है, वो ही बात सै दिल्ली दिल वालों की, और मुंह चेकना पेट खालियां की। तो फिर इनका पेट खाली पाया करे सै, किमे खा लियो, खाएंगे दो पानी की पतासी, एक समोसा सा ले लेंगे, और पाछा हांडी जाएंगे सारे दिन लेटरिन कानी। थाम भी किसी किसी बात करो। ठीक सै, मैंने भी पूरा जोटा लगा दिया और घर नै जाऊं। आप काम लाग रहे थे के? हाँ, काम के लाग रहा था, बाबू ने बोल्या खेत कानी जा, ये देखे ये, और इसकी भान भून करवा के ने, और बोल्या फिर आगे का बुआरा करांगे। तो मैं तो देखण खातर आ गया था। अच्छा। हाँ, फिर मैं न्यू सोचूं हूँ अक पागल, किते टेम तो अपना देख के घर बसा ले, ठीक रहेगी। तेरे माँ बाप तै करके बात, अरे सोनू तै मैं करूँगा बात, किते न किते करवा देगा। अरे रहण दो, थाम कदे जीजा तै बात कर बैठो। क्यों? डरे है तू? ना, ना, डरण की तो कोई बात कोनी सी। मैं तो खुद ही मजाक करे जावां हैं। नहीं तो म्हारे गाम में करवा दूं तेरा। मखा रहण दे, मन्ने ना कराणा रिश्ता रास्ता। अरे म्हारे गाम में छल्ले छोरे हैं, करवा ले, सही है। अरे एक काम करिए, जब थारे गाम में कोई छोरी हो तो फिर मेरा भी करवा दिए। थारा करा दूंगी। क्यों? चालो इब घर ने। चालो घर ने। ठीक है, मैं तो म्हारे घर ने जाऊंगा। ठीक है। हाँ, तो थाम थारे घर ने जाओ, मैं म्हारे ने जाऊंगी। के बात है, मेरे घर ने तेरा घर बनाने की सोच रही है? ना ना, वो तो मुंह ते लिकड़ गई थी। एक बात है साली जी, आंख जमा नशीली ले रही है। थाम हो लिए दोफारा में पागल। और ठीक सै नी, कोई आड़े देख लेगा ना, खामखाई में उल्टा शक बढ़ जाएगा। और इब तो जाऊं हूँ मैं। एक बात है, इसमें दुख बेशक पड़ गया हो, चाल जमा हिरणी बरगी है, अर आंख जमा न्यू, अर रूप जमा न्यू परियां के सा। मान गए साली जी, मिलते रहा करो, आ जाया करो कदे कदे। दादी, किन्ने घूमे आई? मैं भाई गाम में गई थी। इसी दोफारी में? इसी दोफारी में भाई, मैं चक्कर मांडू सूं। मन्ने न्यू सुनी तेरी साली आ रही सै, आ रही सै के? आ रही दादी। तो भाई हमने दिखा दे किसी की सेवा। देखण नै उरे है दादी। दादी राम राम। राम राम भाई, राम। आ जा, बैठ जा। मार्था। बोले जीजा, तू भी सारी खाट ने तो लेट रहा था मैं तो, दादी आएगी। दादी आ गई तो सरक ले। तै आप आली कोन बताओ, मैं तो इतनी जगह में ना उठ जाऊं। तै देख रे। न्यू जल जल माड़ा हो गया फिर तू। देख ले दादी, इसकी मजाक करने की आदत जाए कोनी। छोड़ तो सुथरी सै, म्हारा रिश्ता करवा दे छोरे को, बावला के हो गयो? दादी, या छोरी बैठी, या तू बैठी, बूझ ले। किसी बोली बात करो। अर दादी, मैं ब्याह ब्यू ना करांदी। क्यों? छोरे का रिश्ता किते और देखियो। क्यों? दादी, म्हारे क्या कमी सै? मैं बताऊं दादी, या पहली ब्याही थी। बस। और वो गया मर। मर जाने दे, मर भी जा फिर। तो ये किसी बात करे दादी, इसका वाए मर जा। समझे कोनी, इसका वाए टेंशन हो रही, वो दुख राख्या करदा इसने, दुखी राख्या करदा। दुखी राखे, जिंदा ने छोड़ दे सै, मर भी जा, के हो गए फिर? तो या ब्याह के नाम तो डरे है, मैं तो कहूँ हूँ न्यू जिंदगी कोन कटे, ब्याह तो करना पड़ेगा। तो जब एक गेल ना निभी, तो दूसरे गेल के तसल्ली निभ जाएगी। पांचों आंगली एक सी कोनी होंदी। डरना तो काढे लकड़ा को भाई, करवा ले ब्याह। ना दादी। या बूढ़ी लुगाई है, गलत शिक्षा देगी कोई। तो मैं कोई कहूँ हूँ, गलत शिक्षा देवे है दादी, और मन्ने ना कराना ब्याह जब। थम क्यों गेल पड़या करो, थारे ते इतनी भी कह रखी सै। मेरी सुन लो, दादी आला पोता है ना, बढ़िया नौकरी लाग रहा है, बढ़िया घर सै, दाम मकान बना रख्या है, दाम कुएं के ऊपर है, दाम देनो रखा जवान इसकी माँ। और म्हारे तो कदे तो आना जाना सै। तो थम दूज पर क्यों पल्ला लाओ उसके? कौन बतावा है कोनी? ब्याह रुक रहा सै। अच्छी सुथरी छैल छोरी आओगी। तो तेरे में क्या की कमी है? सुथरी छैल छोरी म्हारे तो पसंद आ गई तो। कमी सै। दादी का पसंद आ गई। पसंद आ गई म्हारे तो। को धन दौलत चाहिए, हम तो छोरी छोरी चाहिए सै। दादी, थम कड़े रिश्ते की लेकन पीछे पड़ गई। मैं तो दो चार दिन आई हूँ, मेरी बेबे के आसंग कोन थामने बेरा सै। अच्छा। डटण देण दो तो दो चार दिन डटण दो, ना इसे ढंग लागे, मन्ने तो इब्बे घर ना जाना पड़े। देख। तो हम के ठाडे ना करा, तो राजी हो तो घर देख, छोरो देख, तेरे जचे, तेरे पसंद आवे तो करी। मैं बताऊं तने, बोलण की तमीज सीख ले, तेरे ते बड़ी है, क्यूकर बोलण लाग रही सै? तो मन्ने तो ऐसा कुछ ना कहा जीजा। कहण लाग रही तू। मेरे गेल पड़ो हो। तो दादी है अपनी या, कहण लाग रही तू। तो बोले, रुकण दो तो रुकण लेण दो, या बेचारी के कैसे? इसका मन में थी, उसने वा बात कह दी, तेरे मन में तू कह दे। तो मन्ने गाल थोड़ी दी है, मन्ने भी मन की ये बताई है। दादी न्यू है कोनी, रिश्ता रास्ता कोनी, रहने दो। कर्मा में होगा तो कोई हो जाएगा, नहीं अपना छोरा खातर और देख ले। और देख ले बड़ा घर में तुम्हारे को तो। यो बेगन हो रहा। अरे अशोक। हाँ वो। वो करया है के खेत आला? जा आया था खेत में, देख आया था। देख तो आया, फिर यो ट्रैक्टर खड़्या और वो उसमें भान करके ना, और देख बाड़ी लेट होने लग रही है। बाबू, वह रोज उसने साधु ले जा रखी है, जो दे जाए ना तो फिर मैं नई जोड़ के ले आऊंगा वा। के करूँ तो? एक बात बता। हाँ। ले तो जा है, देंदी जोर आवे है, छोड़ के कोई कोन जा, जांदा जोड़ लियो उसने। बाबू न्यू कह्या करे हैं, ले जांदी हाणी तो वो फूल बन जा, और लेंदी हाणी वा 100 क्विंटल की हो जा है। कोई बात ना, ले मैं जोड़ ले आऊंगा उसने तो। ले ठीक सै, भान आला तो शाम के टाइम करे ये। मैं एक बात और कहूँ था। के को थे? यो सुलटा के ना डांगरा आला, हाँ। और फिर नहाए धोई कर ले। के बात है? आज रिश्तेदार आवे तन्ने देखण खातर। रहण दे बाबू, ठीक है, क्यों कड़ा करवा रहा है? बाबू बेटे सही टूक खा रहे हैं ना। अरे मेरा हाथ जल लिया रोटी घाल घाल के। देख। कितने एक दिन पाथ पाथ खुआऊंगा तने? मैं सारे काम कर लूंगा, रोटी बना लूंगा, फिर ब्याह की ना का मैंने बस। क्यों? क्यों क्या होती? घर में कोई इसी आ जाएगी, ना तन्ने जीण देगी, ना मन्ने जीण देगी। वाह मेरा बेटा, फिर यो झोटे बरगा ठाण राखां, शर्म आवे तन्ने किमे? एक बात बता, तू ब्याह था ना मेरे दादा ने, हैं? अर ब्याह पाछे मैं जाम गया, फिर मेरी माँ चालती होली, हैं? के सुख देख्या तन्ने? एक बात बता, या वंश बेल उरे खत्म करूँ है के? अरे किमे आगे नै बढ़ावैगा कोनी? लगाए ले, कोई बात सै। तू तो ब्याह देगा मन्ने, अर जब वा भी जाम के को ला दे, अर जब वा भी चालती होली, फिर भी ये तो पाडे बरगा रहणा है। वाह भाई, वाह भाई, के बात, किमे घणी आगे सूझण लगी के तन्ने? बाबू, हैं? आगे। अरे तेरी माँ तो बीमार होगी थी अर बीमारी में चली गई, हैं? हाथ में है ना पांच आंगली हो, सारी एक सार कोनी होया करें, सब दिन एक से कोनी हो। ठीक सै, तू मानना तो है कोनी बाबू, हैं? अर ना माने तो एक काम कर, और 5-4 साल काट दे। बेटा, या उम्र सै ना, 5-4 साल ना करया ना तो या लिकड़ जाएगी अर पाछे तेरे कागज दब जाएं, कोई कोनी ब्याहवैगा। मैं तो चाहूँ ही न्यू हूँ, ये कागज दब जा, उघड़े नहीं। हाँ, अर दब जा नहीं, मैं तो पाट जा। मैं कोनी चाहूँ या, मैं ब्याहणा चाहूँ हूँ, ठीक है, अर मैं आड़े बहू देखणा चाहूँ हूँ, हैं? मेरे घर में भी खुशी हो, रौनक आवे। अच्छा, मतलब मेरी घेटी में गूठा दिवाए दे तू। अरे, हैं? घेटी में गूठा दे हूँ मैं यो। बाबू, मेरा तो उसे दिन मरण हो जाएगा, जै किसे ने तेरे ताईं, किसे लुगाई ने न्यू कह दी, अक मैं तेरे बाबू ताईं टूक कोनी दे सकदी, तो अपणे बस की बात ना है। एक बात बता, जै या तेरली सोच मैं राखूं तो तू कितना आवर है? हैं? बाबू, एक बात बता, तम तो पांच भाई थे, हैं? तेरे गेली या बीती है, और भी तो सै, मेरे दादू ने टूक के दिया कोनी करदे वे। भाई, कोई किसे का कोनी होंदा, अर म्हारला बखत ईब कोनी, ठीक, ईब लुगाइयां की चाल है, उस टाइम म्हारी चाल्या करदी। और सारी बातां छोड़, बाबू के नाम लिया करें, वो बैंक में तै फोन आया था, केसीसी बनवा लेंगे। उसमें के फायदा है अपना? केसीसी कार्ड में यो फायदा है, चाहे 20-30 लाख रुपये लेके ना अपना कोई काम चला ल्यो, अर ब्याज बट्टा लागे कोनी, वो 6 महीना मोली सोली करनी पड़े सै, अर वो ब्याज थोड़ा बहुत देणा पड़े सै ना, कोई दिक्कत ना आवे। कोई बात कोनी, वा करवा लिए। फिर मेरी बात सै ना, इसने भी ध्यान में धर ले। ठीक? ध्यान में धर ली। हाँ। और मैंने या बात एक और ध्यान में धरी है। मैं दोबारा या बात सुणूं नहीं गा कि मैं इब्बे कोनी करवाऊं। बाबू, बेशक है, देख, मैं रिश्ता कोनी करवाऊं तो कोनी करवाऊं, मैं कोई और मिशन की बात करण लाग रहा हूँ तेरे ते, वा कोनी समझदा। ये वाडे पे जो जमीन पड़ी है अपनी, उठै काढूंगा दुकान, 20-25 दुकान लगड़ आऊंगी, ठीक, ये भी गेहूं बेचूंगा और ये उठवा के सरसों बेच दी और करके सारा यो कट्ठा बजट और मैं गिरवा के ईंट उठै और लगा के मिस्त्री, मैं करवाऊंगा उठै दुकान ही। एक बात बताऊं, ये चाल रहा है ना, इससे राह पर चाल लगा ना, तो ना तो मैं उड़ै दुकान काढण दूं, मैं दूंगा गौशाला में ये सारा सौदा, ठीक है, और फिर हांड कित्ते भी तेरा जी करे उड़ै। तो चल ठीक सै, 5-4 साल नहीं, मन्ने साल 1.5 साल तो काटण दे। अरे जिद इब आवण लग रहा, इब तेरे कोई सा कंडा कटे हैं। ठीक सै। हैं? कोई बात ना, अगर तेरी या सलाह है, भाव है, तो आण दे फिर। अरे तो मैं भी कोई किमे सोच के फैसला लिया होगा। मैं तेरा बाप सूं, तू मेरा बाप कोनी। मानूं बाबू, तू मेरा बाप सै अर मेरे खातर अच्छा सोचे है, ठीक है। कोई माँ बाप है आपका औलाद खातर कदे गलत सोचे है के? कदे भी ना सोचे, अच्छा, चाहे वो किसा भी हो चाहे। ना सोचे तो फिर तू क्यों आडे खुड काढे है? बाबू, एक बात बताऊं तने, सारी बातां एक बार धर दे। उनके ने भरथू हर के खड़्या डंडा बाज रहा था। ये मैं देख, वो कड़ै भरथू हर के गया, मैं भरथू हर की कोनी कहूँ, मैं तेरी कहूँ हूँ। कुआं में बड़न दे भरथू हर ने, मन्ने कोई मतलब कोनी, मन्ने मतलब तेरे से। ठीक सै, तेरे खातर चाय बना दूं? मैं बना सकूँ हूँ। अगर तू मेरी हाँ ना भरे है ब्याह की, तो मैं को चाय पीऊँ ना तेरी, और को रोटी खाना। तो पहले ना तो ल्यूं, फिर हाँ भर ल्यूंगा। कह दे, तू ही कह, अक बाबू ना बुला, और मैं रिश्ता करवा लूंगा। ठीक सै बाबू, बुला ले। अर जगला पर देख। अर जै तू उड़ै तीन पांच करी तन्ने, तन्ने आडा गेर की देही तोड़ूंगा तेरी, बता दूंगा मैं, देख ले। कोनी तीन पांच करूं, तीन पांच ना क्यों, मैं उन गलत टाइम चा खिंडाऊंगा। ना, उड़ै है ना फालतू कोनी बोलना, जितना अगला बुलाओ ना उतना ही बोलना है। कदे तू दो डंग और फालतू टेक के। कोनी टेक। जाणू हूँ मैं किसा सै तू। हाँ, बस ठीक सै। ठीक है, क्यों? तन्ने बात बिगाड़नी हो ना, जिद थोड़ा आगे चल जाया करे अगले तै। ठीक सै बाबू, कोनी बोलूंगा मैं। लिमिट में फेर समझाऊं हूँ। इब यो गोबर गेरया उठा के एक बार। हाँ, गोबर गेरया, वहाँ आठ कोनी, लेकिन लिमिट में रहना है। लिमिट में। 4 बजे तक आ लेंगे वह। 4 बजे तक। कित्ते भी कोनी जाणा है, नहा लिए यो करके। ठीक सै। ठीक, देख, 2:30 बज गए, 2:30 बज गए। हाँ, 2 बज के 37 मिनट होगी। होगी। हाँ। 4 बजे वो आ लेंगे। कोई बात कोनी, मैं 4:30 बजे तक आ जाऊंगा। चल रहे हो घर ते, देख कदे मेरी नाक कटवा दे। ठीक सै बाबू, जा। ठीक सै। जा बैठ, बैठ जा। कोई पाव भी गा। ठीक है। ये ट्रैक्टर लेके लिकड़ूंगा, ना हूँ तो गाय, बाकी पाऊँ मैं भी नहीं। हाँ, ये याद रखेगा तू। आ तो गया। आओ, आओ साली जी, आओ। किसी मेल बनाया, हमने भी बैठा लो। ओ, बैठ लो फिर, आ जाओ। घर में जाते हो के? हाँ, घर ने जाऊँ और कितने नहीं हम जाऊंगा। थारी तो तसल्ली कोन्या। हाँ, म्हारी तसल्ली कोन्या, थारी तसल्ली है। तो हमने नहीं बैठाओगे, किसने बैठाओगे? तावे तो सब गिने हो। हाँ। और मैं खेत में आधा घंटा लगा, डट जाए कितना? डट जाऊंगी, ये तो आप बता। एक कमाओगे ही। ये कमाओगा। ले, ले आगे खेत में, मन्ने लगा आधा घंटा, ठीक है। और ये भी तो अच्छा, तू उरे बैठी रहोगी, एक बात बता, तो जै तेरे जीजा ने बेरा लग गया, हैं? अक तू उनके खेत में जा रही है, बखेड़ा नहीं हो जाएगा? किमे बखेड़ा ना होगा, जीजा तो बाहर जा रहा है आज, अच्छा। शाम तक आओगा। अच्छा, तू इसे मौके का देखण लगी? हो हो, इसमें मौके देखण की कौन सी बात सै? इसा ए मन्ने सोनू जीजा अर इसे थाम, थाम भी तो जीजा ए हो। हाँ, सूं तो जीजा ए, फिर ना फर्क सै थोड़ा सा। देख, कल दो माणस देखेंगे, ठीक है, अक वा सो गेली जा रही थी खेत में, ट्रैक्टर पे बैठी थी। अरे मैं न्यू कहूँ, इन बातां में ना और ढाल की बात लिकड़्या करें। थम रहण दो, थमने तो उल्टी सोचणी सारी हाण। अरे दुनिया तो कुआं में पड़ेगी, थम गेल पड़ोगे के? ले, न्यू के किसे गेल मरया जाके, फिर न्यू है किसे मुंह भी कोनी पकड़्या जा। देखी जाओगी, कोई बोलेगा जब, पहले ही कुछ सोचो सो थाम किमे। अरे सोचूं तो न्यू हूँ, देख मेरी इज्जत है 100 गुणा तेरी इज्जत ज्यादा है, ठीक, और तू फिर रिश्तेदारी में आ री है। तो इब थाम के चाहो सो, मैं पैदल पैदल घर ने चली जाऊं? ना पागल, या बात थोड़ी चाहूँ। बस ये ले मन्ने न्यू कही थी, आधा घंटा ये ले काम सै खेत में, और फिर ये ले घर ने छोड़ दूंगा तने। हाँ तो फिर? फिर मैं न्यू सोचूं। थाम में लागे प्रवचन देण। कल ने तेरी बेबे एतराज ना कर ले। आगे ने, अशोक, तू तो मेरी बेबे ने लाई हांडे है। बेबे तो जमा भी ना करे, वा तो थामने सरांदी ना छिकदी सारे दिन। और रहण दे, सह दे उनके जीभ तो टपके है। अच्छा, हाँ। और के जहर टपके सै? अच्छा। बताऊंगी आज बेबे ने। अच्छा, मेरा जिक्र वा तो इतनी सराह और थाम इतनी बेसरा हो। अच्छा, तेरे बेबे जिक्र कर ले मेरा। तो मैं के रामायण गाऊं थी जीजा इब लग? अरे साली, जै तेरी बेबे जिक्र कर ले है, तो फिर एक बात बता, मेरा बाबू ने रिश्ता वाला ले आया था, चोखा भला होवे, वो अगले खुद है नाट गए, न्यू बोले छोरे की तो हाइट कम है, और माड़ा माड़ा बोले काला है। ठीक है। माड़ा माड़ा नहीं, घणे काले लागो थाम। यो खेत का काम थोड़ा कम करया करो। देख, खेत ना यो रंग थारे चढ़ जाएगा सारा। देख, खेत का काम तो देख करना ही पड़ेगा। और रही दूसरी बात, मैं और काम देख, म्हारा 70 किल्ले है, और काम करूँ भी के का? ये अगर ठेके ने दे दूंगा तो भी इतनी कमाई आ जाएगी। और फिर बस स्टैंड पर हमारी जगह पड़ी है, एक उठे दुकान काढ लेंगे। या बात तो ठीक है जीजा। हाँ, और अपने जमींदार में तो यो ही चाले है। देख, रंग तो भूरा कोन करया जा। फिर थारी वही रंग पे बात आ जा। हाँ। स्टार्टिंग में फेटे थे, तो जब भी यो रंग का जिक्र था, आज भी यो रंग पे अटक रही है थारी गाड़ी। फिर इब कद जाओगी तू? थाम कहोगे तो मैं आज चली जाऊंगी, और ना तो डटे रही सूं। ना, ना, और तेरी बेबे की तबीयत ठीक सै? हाँ, इब तो ठीक सै। अच्छा। अर न्यू है, थोड़ा और आराम हो जाएगा ना, फिर चली जाऊंगी। इब्बे काम के लागेगी तो उल्टी बीमार हो जाएगी, ऊपर तो हो रही है गर्मी। मैं तो न्यू कहूँ हूँ, तू आड़े रह जा ना, क्या खातर जा, तेरा जी लाग रहा है। फिर बात ना बनाओगे लोग, अक बिना ब्याह छोरी उरे कुकर रह रही सै। अरे कमाल है, फिर ब्याह करवा ले, आड़े के छोरियां का घाटा है, हैं? और आठ घाली 60 पड़े मार दो। हाँ, सारे रांडे ठेका मैं ठा ल्यूं। हैं? जुण सा देखे सै, एक वा बेरा ना कौन दादी आ रही थी, वा चिपट के खड़ी हो गई थी, घर ना जान दे तो। अरे थाम लाग गए। फिर चल एक काम कर, तने न्यू बता दे, इस गांव में तने अच्छा टाबर कौन लागे है, ले उससे गेल तेरा रिश्ता करवा दिया, मुंह मत ना ढके। हाँ। मैं मुंह ना ढकती, बाल चाल सै। देख। अरे रेत बड़ेगा जा तो सिर ना ढकूं सूं। अरे देख के सीली सीली हवा चल रही है। और देखिए खेत के नजारे। अब तने कह दियो तो किसे जमींदार ते बात करवा दूं। जमींदार तो मेरे स्यामी बैठे है ना। क्या कहती? कुछ ना। अर मैं न्यू कहूं थी, थारे ते भी कह रखी है मन्ने, मन्ने ब्याह ना करना। थम क्यों गेल पड़ रहे हो सारे? देख प्रियंका, ब्याह तो तने करना पड़ेगा, आज नहीं तो दो दिन पाछे। वो बुरले कहा करें, बोले पहाड़ जोड़ी जिंदगी है, कट्टे ना की। थम भी उन्हें आली प्रवचनां चाल पड़ो। बूढ़ले कहा करे, मन्ने ऐसा लागे है, उनका सारा ज्ञान थमने भर लिया। अरे सारा ज्ञान भरण की कौन सी बात होती? मैं तेरा डला ना मारता, ठीक है, तेरे मतलब काम की बात बताऊं। और सुन, वो रहा उनके सै दादी होर के निक्कू, निक्कू बढ़िया छोरा है। थारे दिमाग में कीड़ा हो रहा सै के, मेरे करके छोड़ोगे थाम? थारे ते 70 बै कह राखी, ना जिक्रा करया करो। फिर एक काम कर ले, फिर तू ना ब्याह करांती, तापी भी ना करांती। ठीक सै, रांडे मर लो मेरे चक्कर में, तो अच्छा। ना कराती। मन्ने कौन से थारे सात फेरे करवाने सै? अच्छा रे, अरे मन्ने एक चीज का वास्ता दे दिया तेरा, फिर भी नहीं। बस, गोभी बरगा मुंह करवा लो कितना ए थारे पे। अरे गोभी बरगा मुंह मैं क्यों करूंगा भाई? ठीक सै, तेरी मेरी के जान पिछाण है, तू तड़के चली जाओगी, मैं क्यों करूंगा, क्यों रूसूंगा तेरे ने? अच्छा, जान पिछाण ना हो रही, 1 घंटा हो गया, मुंह माथा मारूं मैं थारे गेल। तो फिर तू बता दे, के भावना है तेरी, वा तू बता दे। अगर जब किते आ रहा हो, इस गाम में छोरा पसंद, ले मैं करवाना तो जाई बात, अर जै नाटेगा तो फिर देखूंगा। मैं तो जीजा सोनू ने कह दूंगी, और वहाँ आप करा देंगे, मैंने कराना होगा तो। थाम टेंडर ठाण ने रहन दो। ठीक है, चलो, कोई बात ना। और जिसका कर्म में होंगी ना मैं सेधनी, वो ना आप सेध जाएंगी। अच्छा, मतलब तू सेधवेगी के? वो तो आप बेरा पड़ जाएगा टाइम पे। ना, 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 यो कोनी आग्रह है। कोई किसी ने साथ लाग के सेधेगा, कोई किसी ने ना सेधे पागल। वो तो बता दी थारे ती। समझदार ने इशारा काफी होवे। के इशारा काफी हो समझदार ने? कुछ कोन्या, इब घर ने चालो ना चालते। किसी ने देण को भलो कोनी। काका राम राम। कोई धर्म को। राम राम भाई। कित की तैयारी आज? अरे सुहासड़ा जाके आऊं एक बार। के प्रोग्राम है? अरे वो साधु कोनी के? हाँ। उसका बालक बुलका की दिक्कत सै। अच्छा, अच्छा। हाँ, साधु ताई ले जाके देनी है। ठीक सै, फिर गाड़ी में चले जांदे। गाड़ी ले जा रखी हो ना शौक ना। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। मैं न्यू कहूँ था काका। हाँ, बोल। वो 10 एक हजार रुपये ले गया था थारे तै, तेरी बुढ़िया बीमार थी। हाँ, हाँ। वे बने कोनी, अगला महीना कर दूंगा। बढ़िया, ठीक सै ना? हाँ, ठीक सै, तो छुट्टी मिल जाएगी। रुपया की टेंशन ना मानना है, और जरूरत हो ना तो और ले जाइए। ठीक है, रुपया खातर माणस कोनी मारया जाया करे। चल गया था अंकल काम। इब न्यू है काका, बताऊं अपना बात, 2-3 दिन में छुट्टी मिलेगी। कोई बात ना, तू ना कहिए छुट्टी की, डॉक्टर आप तो छुट्टी देना जी, लेके आइए। मेरे तो परेशानी हो रही काका, ये मेरी साली ने आई ने कई दिन हो गए, इब न्यू था वा आ जांदे ने घर ने, इसने भी खिंदाऊंगा। इब न्यू भुंडा हा लागे है इतने दिन। भाई भुंडा के लागे था? हारी बीमारी में रिश्तेदार काम आया है करया करा। ये भाण म्हारा सै कोनी, बुलावां किसने? अरे तो के बात होगी फिर? भाण का भाण आ रही है, कोई आंट कोनी। आजकल काका बात बना ले, बोला साली घरां रहे सै, सौ ढाल के शक करण लाग जाए हैं लोग। और फिर खेत क्यार में जांदे भी डर लागे, क्यों गाम का माहौल का तन्ने बेरा है। तू एक बात बता, तन्ने तेरे घर तै मतलब है कि गाम तै मतलब है? मैं तो न्यू कहूँ था काका, ब्याही थी या मेरी साली, और वो दारू दूरू पिया करता, वो एक्सपायर हो गया। तो मैं तो न्यू कहूँ भाई, कोई ढंग का रिश्ता देख के ना इसका ब्याह हो जाए तो ठीक हो जाए। अरे वो मनोज मास्टर वालो छोरो रहे हो, बाड़े बाहर के चक्कर काटण लाग रहा, निक्कू को करवा दे उसके साथ। करवा तो दूंगा काका, वा माने भी, न्यू कह मन्ने तो ब्याह तै नफरत सै। अरे नाटी काम कोनी चाले भाई, बालक तो नाट्या ही करया करें, जिंदगी बहुत लंबी चौड़ी पड़ी है, उसका नाटी काम थोड़ी ही चल रहा है, ब्याह तो करवाना ही पड़ेगा। के करां काका, मैं समझा के सीख लिया, कोनी मानने। फिर न्यू है, उसका माँ बाप धोरै भेज देंगे, ब्याह हो ना ब्याह हो, अपना सिर तै क्यों राखी? वा बात मान ली, तेरा सिर तै बोझ उतरे, अगला घर न जाए पाछे, फिर न्यू है, तू भी बहनोई है उसका, सोचना तन्ने ही पड़ेगा यार, हैं? कोई भी काम वो एकला फैसला कोनी ले सके। इब वो बड़ला तो मर गया, इब तू ही है उनका आगे पाछे हाथ में लेण ने। तो अशोक के करे है आजकल? अशोक तो खेत में गया था, वो पलाव काढ़े है। अच्छा, अच्छा। गुआर नौकरी वाली सलाह कोनी बैठी? हैं? नौकरी वाली? अरे नौकरी वाली कोनी बैठी यार, ना मन्ने तो देख पढ़ा दिया लिखा दिया, मेरे तो कसूर भी के है। अरे और दिन मैं तो कहूँ भी था भाई, देख ले ब्याह वाला काम और कर दियो हूँ, के बेरा। हाँ, ब्याह जोगा होया। सांस की खेती है या कद निमट जा, के बेरा पाटा है। सही बात है काका। यो मोटरसाइकिल ही लिया था, वो खटारा बना दिया था। अरे कोनी चला वो, न्यू चल रहा है आंधा होया। बेरा है ना। आखड़ी वो देखन है, खड़ा वो देखन है, किम्मे आ जाओ चाहे आगे, उसके हाथ के नीचे साधन होने के बाद पांख जाम जाए उसके, आराम तै कोनी चालो। ठीक सै ले काका, वो तो थारा बतेरा भगवान ने दे रखा है, वो तन्ने बेरा है, शुरू तै ही असफला है वो। ठीक है, मैं तो न्यू शुक्र मानू हूँ, उसकी माँ के पेट में किस तरह डट गया, नहीं तो इस तरह पेट में भी कोनी डटे। ना, किसी बात करो काका। और किसी बात तो अगले महीना कर दूंगा मैं। बेटा, तेरे कोई अड़ा ही कोनी। अगले महीने की बजाय। मन्ने पहले भी ना नाम लिया था, और देण टेम पर नहीं देऊं कौन है, आगे फिर काम पड़े। अरे तो ये तो 10 की बात सै, मैं तो न्यू कहने लग रहे यार, लाख रुपया हूँ तो भी मैं कोनी अड़ाऊँ। चलो काका, ये 10,000 की के बात है? मेरा कहने का फर्ज है। कोई बात कोनी बेटा, तू चिंता ना करे और कोई टेंशन ना ले। हाँ। सोनू। कोनी निकू जीजा तो। कित जा रहा सोनू? खेत में जा रहे हैं, आ जाओ भीतर ने। साली राम राम। राम राम, ठीक सो के? ठीक सा। थम न्यू बता दो, गांव में लाइट आला प्रबंध होगा ना होगा? म्हारा गांव में 24 घंटा रहे लाइट, आज एक कटगी तो के हो गया? 24 घंटा रहे, बिजली बोर्ड में करा थारी ये चाल रहा है। इब तो बीजेपी सरकार में लाइट बतेरी आ है। और सुना, के कमा रहा है? बस किमे कमा रहा है, घर तै कॉलेज और कॉलेज तै घर। के काम पड़ गया जीजे तै? काम तो यो था, कई दिन हो गया मिली, घर बार की बतला रहा है। ओहो निकू, घर बार की बतलाण तेरे कौन से पिलूरिये रोवां सै? पिलूरिये की बात होगी, टेम सिर सब काम हो जाएंगे। तो काम तो हो जाएंगे। तू तो ये भी सडाल का है, जणु करया के तन्ने झुगले ल्याण खातर जीजे तै बात करनी सै। घर में तीन माणस सो थाम। अरे एक बात बता, तू तेरी तो छोड़, न्यू बता, थारे गांव में अशोक कोनी, जिसने खेत के खेत लागे उनके, हाँ, हाँ। किसा का माणस है वो? बढ़िया छोरा है। के बात है? हो, हो, बात क्यों थी, मैं तो बूझू हूँ। ना, काम वाला छोरा है, घर तै खेत, खेत तै घर रहे है। मैं कई बार जो है ना, मखा, न्यू बूझू थी मैं तो, क्यूकर के सै। फिर तेरे रिश्ता वाली बात चाली कित? तो हम तो मेरा परथा करा दो। मेरी के लगन लाग रही है थारे सारयां के? म्हारे लगन के लाग रही थी, हम भी न्यू सोचां किसे घर बस जा। वो भी देखांगे, इब्बे कोई सलाह कोन्या। मैं तो जीजी नु देखूं हूँ, दाऊं ठीक हो जा। आड़े मैं परथ्यां की बात चला दूं, वा उए बीमार पड़ी सै, अर पीछे इसा कोई संभालनिया कोन्या। तबीयत पाणी में सुधार होया? हाँ, भाभी का? न्यू तो ठीक सै इब तो, फिर न्यू है नी, थोड़ा घणा और दाऊं आराम हो जाएगा, किमे खाओ पीवेगी ना, तो तौली ठीक हो जाएगी। अर एक एकली रह जाएगी ना, तो मुश्किल हो जाएगी ना, तो ढंग तै खावा टाइम पे ना। और मेरा ना तड़के ट्रैक्टर ले ही गया था, घर ना बड़ा। प्रियंका। मौसा, मैं मखा करे कौन सी दूसरी दुनिया में जा रहे होगे थाम? ए, वो तड़के गया था अशोक, ट्रैक्टर ले खेत में। लो। Our new गई थी, वो घास की भरोटी भी गेर लिए। कर दिया सत्यानाश थामने। क्या था? क्या हो गया? क्या तो के थी, मैं नुए बूझण आई थी खेत में कोई जागा, मन्ने भी ल्याणी थी दो गठड़ी गेर के। ये तो वो तो तड़के का जायोड़ा है, पहले तो उसने बाहण करी है और फिर पलाऊ काढ़या है, और इब आऊंदा वो शाम ने भरोटी गेर लिया होगा। ए, थारे बान बुना तो मन्ने बेरा कोनी मौसा, मैं दो गठड़ी मसा मर पड़ के काट के ल्याऊं सूं, अर आधी तो वा सुमन ने पा ज्या है, वा कटवा बेचारी। मन्ने कित के गठड़े काटे होड़े सै। इब ओड़े लग जाओ पैदल, इतनी दूर थारे खेत। बेटा, ये नजदीक तो म्हारे क्या में है, खेत तो सही उड़े रहेंगे। अच्छा, न्यू बता, तेरी बाहण के आराम सै ना, दाऊं ठीक सै? मौसा, इब तो दाऊं ठीक सै, अर मैं तो लाग रही हूँ सेवा में, ना तो जा लूँ और घर ने। किमे खाना उसे की पीना? उसमें रह रही हूँ। खाना पीना ठीक ठाक करे है ना? हाँ, दाऊं खा पी ले सै। देख बेटा, ध्यान रखिए। ले मौसा, किसी बात करे सै? अर उस बेबे का ध्यान ना रखूंगी तो और दिखे कौन सा मन्ने? बेटा, मेरा कहने का मतलब यो है, ताते का, सीला का, नुहाण धुआण का थोड़ा ख्याल रखेगी ना, तो तावली ठीक हो जाएगी वा। मौसा, थारे कहण की जरूरत ना सै। अर जान ते प्यारी लागे मन्ने मेरी बेबे। आ न्यू सै, थारे छोरे की बहू सै, थामने और फालतू प्यारी लागे सै इब। म्हारी संभाल की के थामने दिखे सै? बेटा, मन्ने तो इसी ए वा अर इसी ए तू, तू प्यारी क्यों कोन लागदी? तू भी खूब प्यारी लागे है, बहुत प्यारी लागे है मन्ने तू भी। बेरा मौसा, प्यारी लागू सूं जबे न्यू दूसरा के घर में आकर अपना हुकूमत सी जमाण लाग रही हूँ मैं, ना तो कौन बोलण दे न्यू। बावली लाडो है मेरी, देख, ये तेरा ही घर है यो, उस सोनू वाले घर में, इसमें के फर्क सै? मेरे ही भाई का तो वो है, बता। मौसा, आजकल तो सागी भाइयां का वो ना होवे। अरे तो बड़क हो लिया आगे तक के। कोई बात ना बेटा, म्हारा शुरू ते ही इसा लाड प्रेम सै आपस में। मैं तो न्यू चाहूँ मौसा, थारा लाड प्रेम बण्या रहे। अर मेरे तो न्यू टेंशन हो रही, खेत लग कुकर जाऊं। बेटी, भाई तेरे तै ना चाल्या जा ना, तो तू कहंदी हो तो इसने के है यो साधु वाला छोरा छोड़ आवैगा, मैं कह दूंगा। ना ना मौसा, मैं और किसे गेल ना जाऊं। अशोक होंदा, उस गेल तो चली भी जाऊं। अर हाय बावली लाडो, इन औरां गेली जांदी तो तू इतनी कतरावै, अर अशोक के साथ जाण नै तैयार है। के दे दिया इसा अशोक नै तेरे ताईं? मौसा, थामनै बोळी बात आवै है, कितनी ए करवा ल्यो, अर देण लेण का कुछ ना होता, माणस का नेचर देख्या जा है। अशोक कदे आंख ठा के ना देखै, ना फालतू बोलै, अर ये थारी और गाल आळे, कितनी ए बकवास करवा ल्यो इन पै। देख बेटा, मन्नै है नी इसी कुसी बात कोनी सिखाई अशोक ताईं। एक ए बात सिखाई थी, के तो सीधा खेत में अर खेत तै सीधा घर नै, रास्ते में किते खड़्या कोनी होणा उसनै। तो जब ए तो मैं भी कहूँ मौसा, मन्नै और किसे पे विश्वास ना है जितना अशोक पे है। अर ठीक सै मौसा, मैं तो पैदल ही चली जाऊंगी, थाम कर ल्यो आराम। ए आराम करण नै मैं के कोल्हू खैंचूं हूँ, आराम मैं करी जा हूँ। तो कोई खेत कानी थाम भी चले जाया करो। बेटा, चल्या जा हूँ मैं भी खेत में। देख बावली ये इतनी देही ले रही है, खेत के ज्यादा दूर सै, चली कोन जा। फिर ना बिना गाड़ी बिना को चालना। ये भी कोई बेरा कोनी, तरह कोन ने, निशानी छोड़ देंगे। न्यू ए बिरान हो रही हो। हाँ। थामनै ऊंचा भी सुणन लग गया के? अरे ऊंचा कोन सुणता। ठीक है, तन्नै बेरा नै या खोर में सानी काढ कै ना, या सुखाऊंगा, अर फिर ना ईब काट रखे वो सानी गेरूंगा। इन्ने तो बद्या में रहियो, परथा क्यों ना करा ल्यो, आपे न कर लेगी को। आए थे रिश्ते आळे, नाट गे, जिद बताई तो थी तेरे ताईं। नाट गे? नाटो थाम नाटो, अगले थोड़े नाटैं हैं। हाँ, कोई ब्याह करवाणा नै भी नाटता होगा। मैं तो कोन नाटूं नी बे, इब भी तू तो मेरे भी जरगी, हक मैं काला पड़्या हूँ, कोई करै कोन का। रहण द्यो नी, बस काला पड़्या हूँ, काला पड़्या। काले तो कृष्ण भगवान भी थे। हाँ। अरे काले की रड़ के लाग रही सै? अरे काला कृष्ण भगवान था, अर वो युग कोई और था, ठीक है। उस टाइम पर क्या होया करता था ना, बेरा है, 16,108 तो राणी ले रहा था वो। फिर? अर आड़ै एक भी कोनी। मेरे बाबू कै कोनी मिला करता जी, किसी बात कर रही है। थारे बाबू कै थी, वा राम धोरै जा ली। या किसी बात कहो थाम, म्हारे बाबू कै कोनी। हाँ, तो इब तो कोन है? तो थी तो न। हाँ, अर मरणे जीणे तो भगवान का हाथ में सै, अर थाम तो धक्के बिरान हो रहे हो, थारै तो 1 मिनट में आ जा। हाँ, 1 मिनट में आ जा, न्यू किस तरह आ जा? थम सोच ल्यो, आ जावे। अच्छा, तो फिर मैं न्यू भी सोच ल्यूं, अक 1 मिनट में इस देश का प्रधानमंत्री बण जा, बण जांगा। वो तो ना बण सकदे। वो तो ना। डांगर नीरण आळी, रोटी पोण आळी तो 1 मिनट में आ सकै थारै। न्यू किस तरह आ सकै है? यार प्रियंका, तू, सॉरी, साली जी, आप मतलब न्यू किस तरह कह रहे हो, अक 1 मिनट में जी? नाम लेण में के दिक्कत थी थारै, जो इतनी बड्डी सॉरी बोली थामनै? देखो प्रियंका जी, आप म्हारा गाँव का रिश्तेदार हो, ठीक सै, सोनू भाई की आप साली हो, तो मैं इस तरह नै कोनी बोल सकदा। मैं इस तरह नै कोनी बोल सकदा। क्यों ना बोल सकदे? जब मैं थारे तै कदे आप कहंदी नी, जी कहंदी नी, तो थाम क्यों ना बोल सकदे? हाँ, तो ठीक सै, मैं कह दिया करूँगा। के? तो इब आगे ही बता प्रियंका, के बात है, के लेण आई है इसे तू? के लेण आई? मैं तो किम्मे लेण ना आई, 2 मिनट बात करण आई थी, पर थाम पहले गर्मी में गर्म होए पड़े हो। अरे, इसमें गर्म होण आळी कौन सी बात है? अरे, मैं तो डांगरां की सानी बेण लाग रहा था, तन्नै न्यू बेरा है, ये कितने डांगर बंध रहे, इन एक को छाबड़ा ले करूँगा ना, तो भी मेरा तो जी जमा गहरी में लेगा। रहण दो, थारै कितै आंट ना पड़दी इसमें, मन्नै गेरनी पड़ै ना, मुश्किल तो जब माच ज्या है। अर कोई नी, इब तो मैं भी सीखण लाग रही हूँ। तो तू सीख के के करेगी पागल है? तन्नै उठै शहर में जाके डांगर थोड़ी नीरणे हैं। अर जब मन्नै रहणा है गाम में हो तो। अच्छा, प्लाट लेओगी है? मैं आड़ै कितै कोठी ना चुणवांदी। तो? मेरे तो राम नै दिखे ढंग चुणवा राखी है पहले। मन्नै थारे तै एक बात करणी है, पर नू ना समझ में आ री, कहूँ कुकर। कहूँ कुकर? मुंह तै कहणी है, कह दे जो बात सै वा। कहणी तो मुंह तै ही है, मन्नै भी बेरा है, डले मार के तो कही ना जा। ठीक ना, ल्या एक बड़ला घेरड़ा ल्याऊं भीतर जाके, अर मार दो, अर फिर कहिए। एक तो पहले ना बोल्या जा रहा, ऊपर तै थारी आकड़। ले मैं ऊं डरा दोगे मन्नै तो। ले परै नै मुंह कर लूंगा, बोल दे। परै नै मुंह कर ले, भीतर थोड़े बतलाणा, थारे तै बतलाणा मन्नै। अरे तो मेरे तै बतलाणा तो कह तो दे। मन्नै थारे तै शादी करणी। तेरा दिमाग खराब हो रहा है, हैं? अरे तू देख, शहर की रहण आळी, आड़ै गाम में पड़ते ना लागैं, ठीक? किते शहर में ब्याह करेगी, ठीक, सुथरी ढाल एसी में रहेगी, कोई काम कोनी करणा पड़ेगा। अर फिर आड़ै रह के वो ही गोबर ठाणा है अर वो ही सानी निकालणी है अर उठा के खेत में जाणा है। मैं तो खेत में जा लूंगी अर यो गोबर बुहारी आला कर लूंगी। शहर की कोई दुनिया ना होंदी, ठीक सै नी। अर या बात भी मन्नै गाम में आकर उरै रह के बेरा पाट्या है ना। शुरू में फेटे जब मैं भी कहा करदी, बेरा ना कुकर करै उरै काम। अर इब इसा जी लागै है, मेरा शहर में जाण नै जी भी ना करदा। अर रही बात शादी की, पहले थाम ए जिद्दी पकड़ रहे थे, अब कोई छोरा देख कर रिश्ता करा ले, नी मन्नै बता दे कोई पसंद हो तो। इब बता दी तो उस बड़ो करो थाम। तो मन्नै के बेरा था अक या बिजली मेरे पे पड़ जाओगी। मन्नै थारे तै एक बात पहले काढ़ी थी कानां में को, अक टाइम आण पै आप बेरा पट जाएगा, किसनै सेध दूंगी। अर इब थाम ए पीछे हटो हो। अरे सेधण नै कौण सी भूतणी है तू, ठीक सै। अर जै तेरे या मन की बात है तो तू चिंता ना मानै, मैं करूंगा मेरे बाबू तै बात। सच्ची? हाँ, कर लूंगा, देणा पड़ेगा। न्यू बता एक बार, जिद उखळ में सिर दे दिया तो मूसळ तै के डरणा है? जिद तन्नै बात खोल के बता दी तो फिर मैं क्यों गेल नाटूंगा? फिर ना देखे, ये शहर आळे इसे होया करें, हाँ भर के नाट जाया करें। थम कहणा के चाहो हो, सारे एक से हो हैं के? सारे एक से कोनी होंदे, बाकी पांचों उंगली बराबर भी ना होया करें। ठीक। ठीक सै, या सानी गेर लो इब। ना यो आशिकी का भूत जब मौसा आ गया ना, 1 मिनट में तार देगा। एक बात बताऊं, फिर प्यार तन्नै अर मन्नै करया है, उसनै मेरा बाबू समझ लेगा अच्छी ढाल, अर मेरा बाबू मेरी बात ना टाळै कदे भी। वो तो मन्नै बेरा ना टाळै, ठीक सै नी। अर तू नू बता, तन्नै नू बेरा था मैं 10 बजे खेत में जाऊंगी, और ट्रैक्टर 5 बजे लेके के करण गया तू? अर उल्टा भी तो आ सकै था तड़के ही। अरे 6:30 बजे बिजली चली जावै है, एक लाइन चलाणी थी, ठीक, फिर वो उठै होदी आदी भरणी थी पाणी की, वो करया जाके। तो उल्टे भी तो आ सको थे 10 बजे, फिर चले जांदे। पर ना, नू होगी, आए जागी, तन्नै के लेणा देणा है। देखो जी, मन्नै बेरा कोनी था कि आपनै घास ल्याणा है। अर एक काम करो, मैं ल्या रहा हूँ एक रोटी फालतू, उसमें तै काट के गेर दो आप। गेर दो आप। खा पिया याद रह सै, मैं ले आई। अच्छा रै, फिर तू उठै मिलण ना आई तो रूस रही हो? मन्नै दिखे कोन्या। रूस गई तू, उठै ए सूत्या था ट्रैक्टर के ऊपर, फिर तन्नै क्यों दिखूं था? जहाज के ऊपर सूते थे, सुमन जा रही थी गेल, अर उन आले ट्रैक्टर में गेर ल्याई। बढ़िया करया, गेर ल्याई, इसतै बढ़िया काम और के हो सकै बावली। अर तू जा, ठीक सै, तेरा जीजा कदे रोले करै। अर एक काम करिए, आज ये करना है, तेरे जीजा नै लेके आइए, एकली मत ना आइए, ठीक सै? मैं मेरे बाबू नै तैयारी पकड़ाऊं हूँ। मैं ना आऊं, मौसा नै लेके थाम आइयो। थाम आंदे अच्छे लागोगे कि मैं आंदी अच्छी लागूंगी? कोई बात कोनी यार, ठीक सै, तू राजी है ना? मैं तो राजी हूँ, बस बस इब काम कर ले, नहीं दे डांगर मुंह कानी देखें तेरे। ये डांगर तेरे मुंह कानी के देख्या करेंगे, चिंता ना मानै, ये तन्नै देख के राजी होया करेंगे। वो वाले तमाकू बेरा ना किसा लिया कि बाबू। हाँ भाई। डांगरां नै नीर के आया हूँ। ठीक करया, टाइम हो रहा था डांगरां का। डांगरां टाइम के दवा, करड़ी बीमार हो रही दिखे है, चरदी कोनी। बीमार हो रही है? बेरा ना, मन्नै तो न्यू लागै बीमार हो रही है। तड़के तो ठीक थी यार। तड़के ही ठीक थी, ना चरती। न्यू कहूँ बाबू, एक बात कि मैं कह भी गा के, न्यू कहूँ, न्यू कहूँ। फिर 6 माह और क्या था, फिर टाल कर दूंगा मैं तो। ना, ना, बता, बता, के बात है? तू न्यू कहता ना, ब्याह कर ले, ब्याह कर ले। हाँ, कहूँ तो था, फिर करदा तो कोनी तू। कर लूंगा। कर लेगा? कौन कह दी? कौन कहता? तो? देख, जो मैं कहूंगा ना, वो बात माननी पड़ेगी तुम्हें। माननी पड़ेगी? पर इसी के कहण आला है तू? के बात सै इसी? ब्याह तो तड़के हो जाएगा। तड़के हो जाएगा? हाँ। अरे हथेली पे सरसम हरी होया करे कि तड़के कित तै हो जाएगा? बाबू। कोई छोरी देखी ना और किमी ना? बाबू, आपे ने छोरी कोनी देखी, लेकिन छोरी अपनी देख गई। छोरी अपनी देख गई? हाँ। अरे किसकी छोरी देख गई? तो किसी बात करे? आ जा शौक, तेरा दिमाग ठीक सै ना? हाँ, दिमाग ठीक है, मेरे के बुखार हो रहा है, जिब मैं न्यू कहता रहा, मैं खुद मेरा ब्याह की बात करने लग रहा हूँ। तो कहीं की छोरी देख गई? मेरे तो किमे समझ में आई ना, घुमाओ ना बात ने। ठीक, सीधी बता जो तेरे मन में हो, डरे ना, मैं तने किमी भी कोनी कहूँ। सोनू की साली है। सोनू की साली है? प्रियंका। हाँ, जाणू हूँ मैं। वा न्यू बोली अक अशोक, मैं तेरे ते ब्याह कर लूँ। अशोक, बेटा, वो छोरी की पार पड़े कोनी और अपने घर में। क्यों? क्यों? अरे वो शहर में रहने वाली छोरी है, उसका काम कोनी करे उड़ै। ठीक है, हल्का फुल्का काम करियोड़ा है उसका शहर में। अरे गाम में तो तन्ने बेरा है, आप ही जमींदारा हूँ करां, हैं, इतना ढांडा राखां, इनका कौन करेगा रे? बाबूजी, तो वा खुद कहण लाग रही है, अक मैं सारा काम करूंगी, मेरा आड़ै रहण नै जी कर रहा है। बावळा बेटा, कहण में अर करण में जोर आया करे, कहण में जोर कोनी आवे। देख बाबू, जै इस ब्याह तै एग्री तो हो, तो मैं ब्याह कर लूंगा, नहीं तो मैं और किते कोनी करूँ। अरे मैं तो राजी हूँ, लेकिन तड़कै थारा जूत बाजेगा, उस तै काम कोनी होगा घर का। ना होगा तो ये भी करण लाग रहा है ना। अर एक बात बता, आज उस पर दुख पड़ रहा है, वा विधवा है, हैं? तड़कै उसका दूज भर का थप्पा लाग रहा है, तड़कै कोई उन्नै और किमे सुणा देगा। अर इब तो घर की घर में बात रहण लाग रही। एक बात बता, तू इतनी लंबी बात नै बधावै क्यों है? मन्नै बेरा वा दूज भर है, हाँ, अर ब्याहोड़ी है, लेकिन मन्नै कोनी इस बात की अड़ाई नै तेरै, अक भाई मैं ब्याह कोनी करूँ, वा दूज भर सै ना। मैं इस धंधा पीटण खातर कहूँ, यो धंधा कोनी पीटे उस छोरी तै। कोई बात कोनी बाबू। तड़कै अपनी रैली लिकड़ेगी। क्यों? वा हाथ लगावै कोनी गी, अर गुस्सा के तो मेरे तै कही जागी, तेरे तै कही जागी, फेर वा जेवड़ा घालदी हांडेगी। किमे कोनी कही जावे, ठीक, जिद मैं कहण लाग रहा हूँ तन्नै, बस तू मान जा, बस सारे काम ठीक हो जाएंगे। अशोक, सै तो यो करड़ा काम, क्यों तड़कै लोग बात बणावेंगे, हैं? तेरे में के कमी है, न्यू बता, हैं? आज ताईं मन्नै कोई चीज का बिसर राख्या हो, कोई चीज की कमी छोड़ी हो, फेर मन्नै कहंदा अच्छा लाग्गै। अरे तू फेर गजेल बाळक नै ओटण लाग रह्या। चलो, मैं तेरी या भलमाणसी मानूं हूँ, अक इतना बड़ा फैसला एकला नै ले लिया। मैं तेरे फैसले तै नाराज कोनी, खुश हूँ, लेकिन मेरा दुख इस बात का है कि घर में धंधा घणा है, खेती का, डांगरां का, घर का, अरे क्यूकर करेगी वो? बाबू, साथ लाग के करवाऊंगा, ठीक सै, अर जो काम ना होगा वो सिखाऊंगा। न्यू कह्या करें, माणस ए माणस की दवाई हो है। अच्छा, सोनू मान जाएगा इस बात पे? मान जाएगा वो। तन्नै सोनू तै बात करी? उसने कर ली आपके जीजा तै बात। वो सोनू मन्नै न्यू कहता, चाचा कोई बाळक देखिए, हैं? मन्नै के बेरा घर की घर में आग लाग जाएगी। हाँ, तो बस, तो फिर सोनू नै इस तै अच्छी बात और क्या हो सकै है? जिद वो परसों छोरी आई थी ना, परसों आई थी अपने घर ही। जिद मन्नै कहे थी, मौसा। हाँ बेटा। अशोक कित गया? बेटा, वो तो खेत में गया। बोले, मन्नै भी खेत में जाणा था। वो कुइयां गया? मैं, वो तड़के 5 बजे गया था। बोले, मौसा, मन्नै भी जाणा था। ए, तेरे तै ना चाल्या जा, तन्नै जाणा है ना, तो मैं साधु वाले छोरे नै भेज दूंगा। बाइक पर तन्नै छोड़ आवेगा, आऊंदी अशोक के ट्रैक्टर में आ जाइए। न्यू बोली, ना, मैं और किसी के साथ कोनी जाऊँ, अशोक के साथ जाऊँ। कोई बात थारी या चाल थी तो, हैं? म्हारी कोई चाल ना थी बाबू, ठीक सै। म्हारी आंख्यां में धूळ झोंकण लाग रहे थे। ठीक है वो। फिर कोई बात कोनी, मैं राजी हूँ, लेकिन इब्बी भी समझ लिए, हैं? तड़कै पाछै मन्नै उलाहणा ना दिए, अक या काम कोनी करदी, इस तै काम बणदा कोनी, मैं नहीं ओटूंगा कोई उलाहणा। ले काका, क्यों लेट करे है? बुला दे अशोक नै, जो सूण शास्त्र हो वो करवा दे। हाँ, बुलाऊं। अशोक रे, अशोक। हाँ बाबू। अरे आ जा ना भाई। अशोक। ले भाई, यो आ गया। अशोक, न्यू है भाई। बता। देख, तू मेरे तै छोटा है, फिर भी तेरा हाथ जोड़ूं। अर यो काका भी खड़्या है। फिर हाथ क्यों जोड़े है? के गलती इसने जिंदगी में पहले ही घणे दुख देखे हैं। अर ये बागत है ना, या जिम्मेवारी तू संभाल भाई। ठीक, यो काका नै अर मन्नै और तम ही राजी हो, फैसला लिया है। ठीक है भाई। भाई सोनू, आपां इनकी राजी में राजी हाँ। ठीक, आगे की जिंदगी तो इनका हाथ में है, इननै किस ढाल काटणी है वो तो ये जाणैं, आपां इस बारे में के कर सकां हाँ? न्यू है काका, इब इसने पूरी उम्र दुख देखे है ना, आगे भी जो दुख हो जाएगा ना, सारी उम्र तो मन्नै गाल मिलेंगी, सारी उम्र तमने मिलेंगी। देख बेटा, इब मैं जीऊँ हूँ, मैं जीऊँगा ना, इतना तो मेरी बेटी नै दुख होण कोनी दूँ। अरे भाई, सांस का के भरोसा है, तड़कै मर गया तो भाई पाछै यो जाणै है, अर या बेटी जाणै। किसी बात करो काका, सदा तो आणा जाणा अपना, जाण दे कोनी हम किसी आदमी हो तो। हाँ, तो जाणा है ना, तो या म्हारे घर की, मेरे घर की इज्जत है। ठीक, तू टेंशन ना ले। थोड़ा काम करोड़ा कोनी इसका, शहर की है, खेत क्यार का घर का कर लेगी। कोई बात कोनी, भाज भाज के काम करेगी। ठीक है। वो इब थारा हाथ में है। हाँ। अरे काम का दिन नहीं, इतना लोभ हो रहा है, या दोबारा भी खेत में आ जाती बता। अरे उन्हें दोबारा में जाने की जरूरत ना है, अपना घर का करिए। हाँ। अपना घर बार दिखा दे, काम धंधा। बेटा, जाओ, कर लो। बहू कन काम करवाण की इतनी जरूरी कोनी, घर आला डुंगाल लेगी, ठीक है, पहली भी करया करदे, अर इब्बी भी कर लेंगे। थोड़ा बहुत डांगर ढोर का करे तो इसकी मर्जी, ना करे तो भी इसकी मर्जी। कोई बात नहीं। ठीक, और जाओ, ठाठ से अपनी जिंदगी व्यतीत करो। ठीक सै काका, बढ़िया काम हो गया। बढ़िया सुथरा काम हो गया, घर की घर में बात बन गई। और को तन्ने किते हांडना पड़या ना, को हमने किते हांडना पड़या ना, वा बन गई। बोला पूड़ा लाग्या ना पापड़ी, और बहू का धर दिया आपड़ी। पूड़ी पापड़ी नै छोड़, इब दो चार दिन में बढ़िया मुहूर्त कढ़ा के ने और पार्टी कर लिए। अरे पार्टी तेरे तै अच्छी है के? मेरे तै कोनी, गाम आले कह दे। एक बार साबत गाम की चूल्हा न्यूंद करूंगा मैं। चल ठीक सै काका, जाऊं मैं। हाँ, ठीक सै भाई, ले मैं भी किमे करने हूँ।